पुरी रे दुईटी कारु विपुल परिमाण कफ सिरप जबत। बासेली साई थाना मंगलाघाट छकरे चेकिंग चलता बेले कारु एक कफ सिरप जबत होइछे। कार दुईटी भुवनेश्वर आड़ आसुथिले। दुईटी ब्याग्रु 100 मिलीलिटर विशिष्ट 8500 कफ सिरप बोतल जबत होइछे। एही घटना रे 4 जन को गिरफ्त करी कोर्ट चालाण करिछि पुलिस। अभियुक्तक नाम है मृत्युंजय साहू, देवाशीष राय प्रीतम, मनोज कुमार भूया और ज्योतिष कुमार कानूनगो। बड़ खबर जहाँ पुरी आसी पहुंचुछि। पुरी रे दुईटी कारु विपुल परिमाण कफ सिरप जबत होइछि। बासेली साई थाना मंगलाघाट छकरे चेकिंग बेले भुवनेश्वर आड़ आसुथबा एई दुईटी कार को अटक रखी एते संख्यक कफ सिरप जबत करिछि। 8500 कफ सिरप बोतल जबत होइछे। एही घटना रे 4 जन को गिरफ्त करिछि पुलिस सहित कोर्ट चालाण मध्य करिछि। अभियुक्तक नाम हेउछि मृत्युंजय साहू, देवाशीष राय प्रीतम, मनोज कुमार भूया और ज्योतिष कुमार कानूनगो।